नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। संगवारी हो, आज हमर बीच में बैठे हे, आप मन देख सकत हो, नान्हे नान्हे जो है लइका मन बैठे हे, जो मन हा बड़ा सुग्घर सुग्घर जो है गीत गाथे। अउ इखर मन के जो है मानस मंडली भी है, त्रिवेणी बालिका मानस मंडली। ये मन ह जो है मुंगेली जिला के हरे, इखर गाँव के बारे में ही हमन जानबो, कौन गाँव के हरे तेन ला विस्तार से चर्चा करबो। संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, हमर छत्तीसगढ़ में यदि बात करन, अलग-अलग क्षेत्र में जाबो तो अलग-अलग गाँव में, छोटे-छोटे गाँव मन में जो है एक से बढ़कर एक हुनरमंद मन ह रथे, जिखर मन के पास टैलेंट के जो है कोई कमी नहीं रहा। लेकिन बात ये हो जाथे कि ओमन ला जो है सही मंच मिले बर जो है थोड़ा दिक्कत हो जाथे। तो हमर चैनल के माध्यम से लगातार हमन कोशिश करथन कि हम गांव-गांव में जाके हमर छत्तीसगढ़ के जो है कलाकार, नवा-नवा कलाकार हो चाहे जुन्ना कलाकार हो, जम्मो कलाकार मन ला आप मन के बीच लेके आवन, अउ उखर हुनर हे, उखर अंदर जो टैलेंट हे, ओला आप मन ला दिखावन करके। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है, अउ यही बीच में हमन आए हन, नान्हे नान्हे कलाकार मन बैठे हैं, उखर साथ में उखर पिताजी मन भी बैठे हे, पिताजी हे, दादाजी हे दे। तो उखर मन से हमन गोठ बात करबो कि ये मन का का जो है गीत गाथे, कैसन टाइप के जो है ये मन कलाकारी क्षेत्र में जुड़ाव हो है। अपन देख सकत हो, एक झन लइका के सामने में जो है हारमोनियम है, पैड है, बेंजो है। ये मन ह जो है बहुत कम उम्र में जो है ये सब वाद्य यंत्र मन ला बजाथे। तो सब कुछ ला विस्तार से चर्चा करबो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। तो देर न करते हुए सीधा हमन सबले पहले ओकर लइका मन के जो है पिताजी से जो है गोठ बात करथन और परिचय जानथन इखर मन के। भैया, आप मन के तो सबले पहले बहुत बहुत स्वागत है, जय जोहार है। अपन परिचय बताओ। राम कुमार साहू, ग्राम गोल्हापारा, जिला मुंगेली। जी जी जी, आप मन के जो है मानस मंडली के पूरा नाम अच्छा से बताओ। त्रिवेणी बालिका मानस मंडली गोल्हापारा के नाम से चलाथन भैया। जी जी, कै साल हो गए चलावत? बस 1 साल होए भैया। जी, 1 साल होए? हाँ। जी जी, तो जैसे अभी आप मन के ये जो तीनों झन दिखाई देथे लइका नोनी मन ह, ते मन ह आप मन के लइका है? तीनों लड़की मोरे भैया। जी जी। हाँ, वो जोड़ुआ बहन है दोनों कोई। जी। ये बड़े तीनों सगे बहन है, मोरे लड़की है। जी जी, ठीक ठीक। तो बहुत बहुत बढ़िया सुघर बूता करत हो भैया आप मन ह, जो है अपन बेटी मन ला जो है ये हमारे छत्तीसगढ़ के जो है संस्कृति से जुड़ाव उखर मन के रखे हो, और कहीं ना कहीं गीत संगीत के बिना ऐसे लगथे कि जीवन जो है अधूरा है। हर मौका पे जो है हमन ला जो है गीत सुने के ला जो है सुनना जरूरी हो जाथे, ऐसे है। तो आप मन के मन में कैसे विचार है इसकी, हमारे लइका मन ला ऐसन टाइप के जो है विधा से जोड़े जाए करके? भैया, कोरोना काल में स्कूल बंद हो गए। मोर विचार होइस, ऊपर वाले मालिक के कृपा होइस, ये लइका मन घूमत रहे कोरोना काल में, तो विचार जमिस कि मैं ये लइका मन घूमत हे, टीवी देखत हे, कुछ नहीं कर पात, न पढ़ लिख सकत हे। तो विचार होइस कि कोई जगह से कोई मास्टर, गुरुजी, गुरुदेव बुला के जाए, इंखर मतलब दूसरा स्कूल लगाए जाए, इंखर कुछ भविष्य ला बनाए जाए, अपनो अउ मोरो। ऐसे टाइप से ऊपर वाले के कृपा और दया दृष्टि रहिस, तो गुरुजी बुलाएन नंगेसरू साहू बाघराय टोला से। जी। और ओखर बाद फिर आइस, और ओखर बाद लइका मन ला ज्ञान विद्या देइस ओ ह, और जौन बन पड़िस मालिक के कृपा से, वो मतलब गात बजात हे। जी जी। तबला आप मन के साल से बजात आत हो, कैसे टाइप के आप मन के जुड़ाव संगीत लाइन से होइस हे? भैया, मैं तो 10 साल से तबला बजात हूँ। और बजाते बजात ये लइका मन के, लड़की मन के मम्मी ह, हर नवधा मंच में जाओ तो ओखर मम्मी ये बोला कि अतका झन हमार में लइका है, दू दू तीन तीन झन लड़की है, तो एहू मन ला कुछ मतलब ज्ञान विद्या, कुछ मार्गदर्शन बता, ऐसे कहिके हर समय मोला वो ह बोलत रहिस। जी जी। एखर मम्मी ह, तो मोर विचार जमिस कि वास्तविकन में सही बात ला बोलत हव, तो कुछ लइका मन ला मतलब सिखाना पढ़ाना चाहिए। जी जी। ऐसे टाइप से ऊपर वाले के ध्यान दया दृष्टि रहिस, अउ एखर मम्मी के बहुत बड़े मतलब कृपा दया दृष्टि रहिस, ओखरे ही बात से मतलब ये लइका मन के प्रगति अउ विद्या ह यहाँ तक मतलब लाइस। जी, इखर मन के मम्मी जी के जो है का नाम है? उषा बाई साहू नाम है। जी जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। अब आप मन ह सन गोठ बात जारी रही, लइका मन सन गोठ बात करथन। जी, आप मन अपन परिचय दुहू, अब कौन से क्लास में पढ़थव? नाम का है? नाम? मोर नाम कुमारी दीक्षा साहू है। जी। मैं सातवीं कक्षा में पढ़थंव। सातवीं कक्षा में पढ़थव ना? तो ये जो अभी सामने में है, आगू में, तेला का कथे, वो एला कब से बजात आत हव? एला हारमोनियम कहिथे, एला एक साल ले बजात आत हूँ। एक साल ले बजात आत हो जी। तो अभी जो है कौन कौन से जो है गाना में बजा लेत हो, कैसन कैसन प्रकार के? जस गीत, नवधा रामायण, जी। जगराता। जी, जी। तो अभी हमर दर्शक संगवारी मन ला कौन से गीत से शुरुआत करहू? एकाध ठन हमर दर्शक मन ला, मोर मितान चैनल के देखइया संगवारी मन ला गाना सुनाते हो, बढ़िया भजन। जी। सरस्वती वंदना। जी, चलो, ठीक है फिर। ए ओ बीड़ा वाली दाई, कहिथंव तोला। ए ओ बीड़ा वाली दाई, कहिथंव तोला। ज्ञानी भगती ला दाई, दे दे मोला। ज्ञानी भगती ला दाई, दे दे मोला। ए ओ बीड़ा वाली दाई, कहिथंव तोला। ए ओ बीड़ा वाली दाई, कहिथंव तोला। ज्ञानी भगती ला दाई, दे दे मोला। ज्ञानी भगती ला दाई, दे दे मोला। बहुत सुघर, वाह। बहुत सुघर गीत गाथव, हारमोनियम बजाथव। अभी कतेक साल चलत हे? मोला 11 साल चलत हे। 11 साल चलत हे ना? तो जैसे हारमोनियम ला सिखाए होही आप मन के कोई गुरुजी होही, अउ जब सिखाए होही कोई गुरुजी ह, तो कैसे टाइप के सिखाए, सीखे में कतेक जो है आप मन ला जो है समय लगिस हे, यदि बात करन तो कतेक सरल है ये चीज ला कर पाना? मोला गुरुजी 1 महीना 7 दिन ले सिखोइस हे, बाकी दिन पापा ह सिखोइस हे। जी, गुरुजी के नाम? नागेश्वरी साहू। नागेश्वरी साहू। तो एला बजाए में अच्छा लगथे, सरल लगथे कि कठिन हे? सरल लगथे। सरल लगथे। कैसे टाइप के सिखाए रहिस गुरुजी, कुछ मालूम हे? शुरू में सा रे गा मा प ध नि सा ल सिखाइस, ओकर बाद गाना गाए सिखाइस। अच्छा, गाना गाए सिखाइस ना? ठीक, ठीक। अउ चलो ठीक है, अब फिर आपके जो है बहिनी मन से गोठ बात करथन। अउ हमर बीच में संगवारी हो, देख सकत हो, ये तीनों जो है ना, जो बैठे हैं, सगे बहिनी हरे, अउ एकदम जो है इंखर अंदर जो है, अगर कहे जाए तो सही, माँ सरस्वती साक्षात विराजमान है। बड़ सुघर सुघर जो है, इमन ह जो है, गीत गाथे, पैड बजाथे, बेंजो बजाथे। तो अउ गोठ बात करथन इंखर बारे में। नोनी, का नाम है, पहली बताहू अपन? मोर नाम कुमारी काजल साहू। कुमारी काजल साहू, के साल चलत हे? 9। 9 साल चलत हे ना? तो ये पैड बजात हो, तेला कौन गुरुजी सिखा हे? केशव साहू। केशव साहू गुरुजी सिखा हे? कैसे सिखाइस हे? कैसे बजाना है करके बताइस होही, तो कैसे सीखे हो एला? बताओ ना आप मन, हाँ, का का एमे गाना में बजा लेथव? उड़िया, दादरा, कहरवा। अच्छा, सबो में बजा लेथव? करमा। अच्छा, हाँ। जस में घलोक बजात हो ना? हाँ। तो तुम्हार तो मानस मंडली है ना? तो मानस मंडली के माध्यम से आने आने सब गाँव मन में जात हो, तो बड़े बड़े जब सब सियान मन सब देखथे कार्यक्रम ला, तो का कथे ओमन ह? कैसे लगथे उनकर बीच में बजात हो त? अच्छा लगथे। अच्छा लगथे। तो संगवारी हो, आप मन ह देख सकत हो कि ये जो नान्हे नान्हे जो लइका हे, ओमन ह जो है बड़ा सुघर सुघर जो है गीत गावत हे, पैड बजात हे, बेंजो बजात हे। और आप मन ह गाना भी गाथव कि नहीं? हाँ। गाना गाथव ना? हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, ये नोनी घलोक ह जो है पैड बजाथे, गाना भी गाथे। अब ये भी जो गुड़िया है, हारमोनियम बजाथे, अब ये भी गाना गाथे। तो दोनों मन ह जो है एखर अंदर जो है देख सकत हो आप मन ह, हमर छत्तीसगढ़ में ऐसे जो है हुनरमंद कलाकार भर हबे गांव गांव में। और ये जो है, ये हमर वीडियो के माध्यम से आप मन भी देख सकत हो। तो एक ही टैलेंट इखर मन के अंदर नहीं है, बहुत सारा अउ टैलेंट है। ये वीडियो के माध्यम से आप मन ला देखे बर मिलही। तो ये गुड़िया के आवाज़ में भी हमन ह कुछ गीत सुनथन, तो बिल्कुल बने रहा संगवारी हमर ये वीडियो में। संगवारी रे तैं हा कभू झन भुलाबे हरि के नाम ला। संगवारी रे तैं हा कभू झन भुलाबे हरि के नाम ला। भुलाबे हरि के नाम ला। संगवारी रे, तैं हा कभू झन भुलाबे हरि के नाम ला। बहुत सुघर, आप मन देख सकत हो संगवारी हो, नान्हे लइका हे अउ नान नान एखर अंगरी घलोक हे, ठीक से एमे जो है समाय तको नहीं, लेकिन ओखर बावजूद भी देख सकत हो कतना सुघर तरीका से जो है सुर ताल ला जो है बैठावत हे अउ सुरीला आवाज़ वाकई में अद्भुत है ये ह निश्चित रूप से। अउ हमन गोठ बात करबो, हमर बीच में अउ यहाँ पे नोनी जो है बेंजो बजात हे। सबले पहले अपन नाम बताबे नोनी, अउ कौन से क्लास में पढ़थस एला बताबे। मोर नाम आचल कुमारी साहू। कौन से क्लास में पढ़थव? पाँचवीं। पाँचवीं। अभी जैसे आप मन ह जो है बेंजो बजात हव, तो बेंजो बजाए ला कौन सिखाए हे? नंगेशरू गुरुजी। गुरुजी सिखाए हे। कतेक कठिन रहिस हे सीखना कि सरल से, एकदम आसानी से सीख गेव? आसानी से। आसानी से सीख गेव? कोई कठिन नहीं लगिस हे सीखे में? नहीं। कैसे टाइप के सिखाए गुरुजी ह? सा रे गा मा। सा रे गा मा ना? अच्छा, जैसे अभी कौन कौन से प्रकार के गाना म बजा लेथव, कैसे बजाथव, एला बतावव। सब गाना म। नहीं सर, सब गाना म बजा लेथव ना? हाँ। ठीक, ठीक। जोर से। अब वो सब बजाथव, तेला का का कहिथे मालूम हे? कहरवा, दादरा, उड़िया। जी, जी। जी, जी। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, नान नान लइका हे मन, थोड़ा अभी जो है बोले में थोड़ा ये मन ह कम बोलथे, बाकी जो है ये मन ह बजाए के अउ गाए के काम ला बहुत बेहतरीन तरीका से करथे। तो हमन ह जो है अउ गोठ बात करथन, हमर बीच में अउ हवे बबा हे। बबा, आप मन के बहुत बहुत स्वागत हे, परिचय बताहू। मोर नाम हे मोतीराम साहू। जी। घुंघरू बजाथंव, एकर साथ में रहिथंव। साथ में जाथव? हाँ, साथ में आथंव जाथंव, हाँ। अच्छा, तो पहली घलो अउ कलाकारी लाइन में जुड़े रहो कि पहली ये जी हे? अउ जात रहेंव, गाना बजना में जात रहेंव। अच्छा, जाते रहो ना? अउ जात रहेंव, हाँ। जी, जी। अपन लड़की लेके। हाँ, हाँ। हाँ, अब एकर संग जुड़ गए, तो एकर संग आथंव जाथंव। जी, जी, ठीक, हाँ। ठीक। गुड़िया, ये बताबे, हारमोनियम घलोक बजा लेथस, पैड घलोक बजा लेथस, तो दोनों ला बजाथंव करके कैसे मन में ख्याल आइस, काबर दोनों चीज ला कैसे कर लेथो ये सब चीज ला? कौन कौन सिखाए हे एला? एला केशव गुरुजी सिखाए हे। अच्छा, तो कैसे मन करिस, ते तो हारमोनियम घलोक बजात रहे, त पैड ल घलोक बजाथंव करके कैसे मन में होइस हे? मोर पापा सिखोइस, पैड ला लेके ओकर मन होइस त मैं सीख गे। अच्छा, तो सबो चीज ला बजाना हे अउ गाना घलोक कैसे हे, हे नी मन में? अच्छा, तो बड़े होके का बनने के इरादा हे? मैं सिंगर बनहूँ। अच्छा, सिंगर बनबे? अच्छा, अभी जैसे गांव-गांव में जात हो तो का का कार्यक्रम करथो? जगराता, नवधा रामायण, जस गीत, भजन। जी, जी, ठीक, ठीक। तो अभी कुछ अउ प्रतियोगिता मन में होथे त जाथव कि नहीं जावव? जाथन। जाथव ना? ठीक, ठीक। जी, आप मन देख सकत हो संगवारी हो, लइका मन बढ़िया जो है सुघर गोठ बात करत हे, ओकर पिताजी से गोठ बात करथन। भैया, आप मन ये बताते हो, जैसे लइका मन ह जो है इतना जो है सुघर तरीका से ये गाना बजाना के क्षेत्र से जुड़े हुए हैं, तो आप मन के बिल्कुल कहीं ना कहीं ये में बहुत महत्वपूर्ण योगदान है। कैसे देखथव ये जो है छोटे छोटे जो है लइका मन ला जो है कलाकारी के क्षेत्र में लाना और इखर मन के जो है शौक ला पूरा करना? भैया, ये सब मालिक के कृपा, वो आप में पब्लिक और ये सब जनता और ये सब पब्लिक के कृपा से सब ये लइका मन आगे बढ़िन भैया। जी। और सब मालिक के कृपा से ही, हमार मा ऐसा का दम है कि हम कर सकी। जी। ये सब ऊपर वाले जो भी करथे, अच्छा करथे ऊपर वाले, सब ऊपर वाले के कृपा से लइका मन के मया दुलार और हमर संगी भाई सहयोगी सब हमर सहयोग करत हें। जी। कि बहुत बढ़िया लइका मन गात बजावत हें और दुनिया में नाम कमावत हें। जी। यही मया दुलार हमर अउ आगे मतलब बढ़ावत हे। जी। भैया, जैसे आप मन ह अभी एखर मन के एक आध खुद के जो है कुछ यूट्यूब में गाना निकाले हो? ऐसे नहीं निकालेन भैया, जहाँ जाथन नवधा रामायण में बुलाथे या प्रतियोगिता में, वही साउंड वाले मन या मोबाइल में खींच के पब्लिके मन यूट्यूब में डाल देथे, तो इखर यूट्यूब कम से कम बहुत सारा चलत हे। जी, जी। और हमन अपन पैसा से खर्च करके मतलब यूट्यूब में अभी तक के नहीं डलवाएन भैया। नहीं करवा हो। हाँ। जी, जी। तो आने वाला भविष्य में जो है कुछ तैयारी होही, जैसे लइका मन जो है सुघर सुघर गाना गाथे, वाद्य यंत्र जबरदस्त तरीका से बजाथे, तो कुछ ऐसे कुछ प्लान होही कि मोर लइका मन ला जो है महूँ हा अब कुछ अच्छा जो है अउ बड़े जो है स्टूडियो मन में गाना गवा के लातेंव करके कुछ विचार? बहुत विचार अउ इच्छा है, मगर ऊपर वाले के कहीं कृपा हो जाए भैया, तो कहे नहीं लगे। सब ऊपर वाले जैसे जैसे समय आत जाही वैसे वैसे ये लइका मन ला बढ़ावत ऊपर वाले चले जाही। जी, जी। जैसे भैया आप मन ह गाँव-गाँव में कोई जैसे कार्यक्रम दे बर जाथो, जैसे नवधा रामायण हो, जस जगराता हो, तो अभी ज़्यादातर जो है आप मन के कार्यक्रम कहाँ-कहाँ होथे और कैसन-कैसन जो है परिस्थिति में जो है आप मन जाथो? भैया अभी हमार कार्यक्रम बिलासपुर में होइस हे, कोटा में होइस हे, कवर्धा में होइस हे, और ये एरिया लोरमी ब्लॉक में, मुंगेली ब्लॉक में बहुत मतलब जाथन आथन, बुलाथे भैया मन मया दुलार से जरूर पहुँचथन उहाँ। जी, जी। कैसन कैसन जो है आयोजन में ज़्यादातर आप मन ह जाथा हो, यदि बात करें तो, जैसे छट्ठी हो गे अउ अन्य जो है गणेश पक्ष, नवरात्रि? हर सीजन, हर समय में जाथन भैया। दुख के काम भी में बुलाथे तो दुख के काम भी में जाथन, छट्ठी में बुलाथे तो छट्ठी में जाथन, बर्थडे में बुलाथे तो बर्थडे भी में जाथन, नवधा रामायण भी में बुलाथे तो नवधा रामायण भी में जाथन। जी। हर कार्य, भागवत जहाँ आयोजन रखे रहिथे, वहाँ बुलाथे तो वहाँ भी जाथन भैया। जी, जी। वाकई में तो आप मन के जो है लइका मन ला देखत हों, अइसन तो बजात हुए तो काफ़ी दर्शक मन ह घलो जो है वाहवाही जो है करत होही। कैसे महसूस होथे आप मन के जब ये लइका मन ला देख के जो है जनता मन के आशीर्वाद मिलथे आप मन ला? भैया, ये लइका मन ला जब मंच म बइठथे पब्लिक के भीतर म, तो ऐसे लगथे संचालक ऐसे बात बोल देथे कि धन्य हे वो ये लइका मन ला कि 9-9 साल के गावत बजात हे, बड़े-बड़े वाद्य यंत्र लेके मतलब बजात हे, गात हे। तो वो समय संचालक भैया मन बोलथे कि धन्य हे वो लइका ला, धन्य हे ओखर माँ बाप ला बोलथे ना, ओतका बेर तो भैया ऐसे लगथे कि मैं सब चीज़ पा गया। जी। सब चीज़, ओखर से बढ़ के मोला कोई चीज़े नहीं लगे भैया, जब बोलथे त मंच में पब्लिक के बीच में। जी। अब वही है आशीर्वाद है भैया लइका मन के। जी, जी। अब वही मया दुलार हे, जो कुछ भी सब कुछ करे तो ऊपर वाले के सब कृपा, वो आप मन के कृपा भैया। जी, जी। तो आप मन के अभी कुल कतेक झन जो है लइका है, वो आप मन अउ का बूता करत हो एखर अलावा? मोर तो भैया सात लड़की है, लड़का नहीं है। जी। लड़का ही के चक्कर में ये कन्या मन ला ऊपर वाले देइस। जी। तो वैसे भी मोला महसूस नहीं हो भैया कि मोर सात लड़की है तो मतलब लड़का नहीं है, तो मोर तो लड़का से ही ज़्यादा मतलब प्राथमिकता, आशीर्वाद, जगह जगह हमन जात हन, नवधा रामायण में बुलावत है तो ऐसा आशीर्वाद मिलत है जैसे सात जन्म के मैं उद्धार हो गए इंखर मतलब साथ में। जी। ना जाने मोला अइसन समय मिलतिस ये अवस्था में, ये उम्र में कि नहीं मिलतिस, ये लइका ही मन के आशीर्वाद से भैया बहुत मैं आनंद मंगल हूँ। अब हर जगह मतलब आयोजन होथे तो हमन ला आमंत्रित करथे, वहाँ वहाँ हमन जरूर जाथन भैया। जी। कहीं ना कहीं आप मन ला जो है सुघर जो है सात कन्या जो है आप मन ला मिले हे, इखर दम पे आप मन ला एक अलग पहचान बनत हे आप मन के, अउ जो आप मन सुघर तरीका से मतलब जो है लावत हव मंच मन में, बहुत आप मन के ये बूता जो है सराहनीय है भैया। तो हमार दर्शक मन ला एक आध ठो गीत अउ सुनातेव कहत हे नोनी, तो बढ़िया भजन एक आध ठन हो, चाहे जस गीत हो। परबुधिया होगे रे तैं हा, नरक ला पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैं हा, मया मा भुलाके परबुधिया होगे। दुनिया मा के मया मा भुलाए, है राम, है राम, है। दुनिया मा के मया मा भुलाए, हरि भजन ला छोड़ के। परबुधिया होगे रे तैं हा, मया मा भुलाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे तैं हा, नरक ला पाके परबुधिया होगे। क्या बात है। नोनी, ये बताबे, अतेक कम उमर में जो है बढ़िया बढ़िया जो है भजन गात हव, भगवान के भक्ति गीत गात हव, जस गीत गात हव, तो ये गीत ला गाए में कैसे लगथे? अच्छा लगथे। अच्छा लगथे। तब ये सब गीत मन ला कैसे याद हो जाथे, कैसे याद करथव, कौन याद करवाथे? पापा। पापा याद करवाथे? अच्छा, तो स्कूल में पढ़थस तो ये सब ला जो है करथस तो स्कूल के गुरुजी मन ह का कथे, मना नहीं करे ये सब काबर करथस ऐसे कहिके? पढ़ाई लिखाई घलोक में समय देथस, नहीं देस? स्कूल ले पढ़ाई करके घर आथन त रियाज करथन घर म। अच्छा, तो संगवारी मन ह ये सब ला देखथे त का कथे, वो मन ह तुहर संग जाबो कथे कि नहीं कहे? जाबो कथे। जाबो कथे? हाँ। अच्छा, देख सकत हो संगवारी हो, बढ़िया जो है सुघर सुघर गुड़िया मन ह जो है बढ़िया गोठ बात भी करत हे, गाना बजाना भी करत हे। हमर बीच में थोड़ा गोठ बात करथन, बेंजो में बैठे हे गुड़िया तेखर संग। गुड़िया, ये बताबे, जैसे पढ़ाई करथस तेहा, स्कूल में पढ़त हस, अउ ये बेंजो ल भी बजात हस, तो दिन में घर में कते कते घंटा जो है रियाज करवाथे पापा अउ गुरुजी मन ह? यदि बात करन तो कतेक समय देथो? स्कूल ले आके घर में रियाज करथन 1 घंटा। 1 घंटा रियाज करथो? हाँ। अउ खेले कूदे बर समय नहीं मिलथे कि नहीं? खेले कूदे बर जाथो नहीं गाँव में संगवारी मन संग? सुबह कन करथन। का खेल खेलथो? हॉकी। हाँ? हॉकी। हॉकी खेलथो? अच्छा, तो बड़े होके का बनबे? बेंजो वादक। बेंजो वादक बनबे? अच्छा, तो संगवारी हो, आप मन देखे हो कि कैसे जो है नोनी मन हा जो है अतेक कम उमर में, बहुत कम उमर है तीनों झन लइका मन के, और अतेक कम उमर में जो है छत्तीसगढ़ में बड़े बड़े जो है कई ठन ऐसे जो मंच है, तेमे मन ह जो है अपन कार्यक्रम के प्रस्तुति देथे, अउ सुघर जो है तरीका से प्रस्तुति देथे, जनता मन के आशीर्वाद प्राप्त करथे। अउ आप मन देख सकथो, ये बड़े बड़े वाद्य यंत्र है संगवारी हो, हारमोनियम है, ये पैड है, बेंजो है। अउ एला बजाना उतना आसान नहीं हो, लेकिन ये मन अतेक कम उमर में जो है ये कारनामा कर पाथे, और कहीं ना कहीं बहुत बड़े ये जो है उपलब्धि हरे इंखर मन के, और बड़े बड़े मंच मन में जो है ये सब कर पाना, हजारों के भीड़ में बड़े बड़े आदमी मन के जो है पसीना छूट जाथे, लेकिन ये जो लइका मन है जो है बहुत आसानी से जो है सुघर तरीका से ये जो है वाद्य यंत्र मन ला बजाथे, गाना गाथे। बहुत ये कहे जाए तो कम देखे बर मिलथे हमन ला। और ये जो इखर मन के जो, यदि हमन बात करन वाद्य यंत्र में जो भी बजाथे गाथे, इखर लिए जो है कहीं ना कहीं इखर माता पिता मन ला जो है काफ़ी जो है श्रेय जाथे। काबर कि आज के समय में हमन यदि बात करन तो जैसे कोखरो घर भी जो है लड़की पैदा हो जाथे तो कहीं ना कहीं ओमन जो है कुछ अलग दृष्टिकोण से देखथे और लगथे ओमन ला कि हमर घर लड़का होना चाहिए ऐसे करके, लेकिन नहीं, ऐसे ना करते हुए इखर मन के पिताजी माताजी मन ह बिल्कुल लड़के के तरह पालत हे और ओखर भविष्य ला लेके आगू, भविष्य ला लेके बिल्कुल एमन ह जो है हमर छत्तीसगढ़ के और हमर देश के नाम ला रोशन करे, ऐसे करके बिल्कुल एमन ह तैयार करत हे अपन लइका मन ला। और बिल्कुल आपो मन ला बिल्कुल हम यही कहना चाहबो चैनल के माध्यम से कि बेटी हो तो बिल्कुल आप मन ला जो है गर्व होना चाहिए और ऐसन जो है बेटी मन ला आगू लाए बर बिल्कुल जितना हो सके प्रयास करो संगवारी हो। और आप मन तो देखे ही हो हमर चैनल के माध्यम से, हमर ये वीडियो के माध्यम से कि इखर मन के टैलेंट ला, तो ऐसन टैलेंट ला भी हमन ला आगू बढ़ाना है। तो अब जाए के बेरा होथे संगवारी हो, जाए के बेरा में एक ठन अउ भजन सुनथन लइका मन के आवाज़ से, और फिर ओकर बाद ये वीडियो ला लास्ट करबो संगवारी हो। तो एक ठन बढ़िया सा भजन सुनाते हो, ओकर बाद हमन ह ये वीडियो ला लास्ट करबो, ठीक है। जतना ये इखर मन के जो है तारीफ करो कम है संगवारी हो। अउ कहीं ना कहीं ऐसे लगथे मोला कि इखर मन के ऊपर माँ सरस्वती जो है साक्षात विराजमान है। अद्भुत है, आश्चर्य कर देने वाला इखर मन के जो है टैलेंट है। निश्चित रूप से आपो मन ला जो है ये वीडियो ला देखे के बाद लगिस होही, निश्चित रूप से आप मन जरूर हमन ला कमेंट करके बताहू का का राय है आप मन के ये है वीडियो ला देखे के बाद। तो संगवारी हो, अब हमन ला विदा दुहू संगवारी हो, जाए के बेरा होवत हे। और हमर ये वीडियो ला आप मन जितना हो सके शेयर करहू, और अइसन टैलेंट ला आप मन ला आगू बढ़ाना है तो बिल्कुल सपोर्ट करे लगही। और मैं आप मन ला एक बात अउ कहना चाहत हूँ, आप मन ला कहीं भी हमर छत्तीसगढ़ हो या छत्तीसगढ़ के बाहर ले भी देखत होहू, तो इखर मन के त्रिवेणी बालिका मानस मंडली ला जो है आप मन हा कार्यक्रम हेतु बुकिंग करना चाहहू, तो बिल्कुल संपर्क कर सकत हो। मैं ये नंबर ला जो, इखर मन के नंबर ला जो है ये वीडियो में डाल दूँ, तो बिल्कुल आप मन अपन इलाका में, अपन गांव में इखर कार्यक्रम ला करवा सकत हो। तो संगवारी हो, मोला दो विदा। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर मितान चैनल ला धन्यवाद।